वैसे वैसे खाली कोरी हो सुना दादू हो ये कहम 1 2 3 चालू कभी हो मशीन कहम 4 5 6 तो दवाई लगी जो कहम 1 2 3 चालू कभी हो मशीन कहम 4 5 6 तो दवाई लगी जो ओकरो घर से मोबाइल रखल होई तो वो पिया तो होई एते बिलाइन भक्तिन होता री भक्तिन होके दियाई सिखावल बुद्धि अढ़ाई घरी 17 18 कोहेम 19 20 हो सुखे लगी बैरिंग तो लेली हो गिरीस हो ए हो 17 18 कोहे
बेदर्दी जी मोह देहनी